तहरा लोग के भी हमें को सबके नंबर भी दे दे। अब 15 दिन तरह लोग के भौजाई है जी रही है 15 दिन। तोहरा लोग जहाँ बाड़ा अपना तरफ से जो भी महिला बा चाहे घर परिवार बा थोड़ा सा अपना भाई खातिर तरह लोग के मेहनत करेगा, थोड़ा सा कन्विंस करे के पड़ी। भाई अब एजिया तो हम छपरा के बेहतर तरीके से जानते नहीं थे, बट तहरा लोग जाना तरह एजी के विधि व्यवस्था जानता रहा, एजी के लोग के जानता रहा। तो अपना तरफ से तहरा लोग भाई बस अपना भाई खातिर विधायक मत बने लो, हमके भाई बना लो और अपना घर के एगो छोट लड़का बना लो। हम एगो भाई बन के रहल चाहतनी, विधायक बन के ना। आराम से चल, आप लोग इधर ही रहो, आप लोग इधर ही, आप बैठो बहन बैठो, आप लोग यही रुको, इन बच्चियों से मिल लेना। हाँ हाँ